साईं मुंहिंजा जेके ई सिंध में एकता जा ॾींहं आहिनि या सिंध कराची सिंध आहे ऐं सिंध असांजी जिंद आहे। इन सिरे हेठि जेके सिंध में ही रिहाणियूं कचहरियूं सुगड़नि जा मेड़ाका या मच कचहरियूं थियनि पियूं सिंध जे मसइलनि ते, सिंध जे कुझु ॾुखनि ऐं सूरनि ते ऐं सकाफ़त ते कचहरियूं रिहाणियूं महफ़िलूं सभु महफ़िल ऐं मज़ा ड्राड़ा रिहाण सभु हले चले। पर उन में कुझु बैत सुगड़ाइप जा थींदा त जुंग निहारे जोहरी दानह दोस्त कजन लहर कहीं न लुडना धरती जान धुबन सजन सोने हार जा वरहना विलटन उन्हें कुन अमी कजा तांघ न अचे तन पक्का पिरी कजन कचन मंझा कीन थे पर कौल कजन त पारजन न त कच्चा कीन कजन ढगा ढोर रसन में पर माण्हू बोल बझन ॿेड़ीअ चाढ़े सुपरी छर में ना छॾजन पाए पगह प्रीत जा ताणे तोड़ कजन सेई सेण कजन जन सां छिॼे कीन छतो चवे। पर बैत आहे भली आए ते त भली आए भला पिरी भला पेर भरे अचे ईद करायव अबोझ खे केॾा कुर्ब करे ॾाहा तव्हां खे ॾिसण सां पई थी दिलि ठरे को अहिड़ो भाग वरे सदाई न सोभारे जो। पर भली आए जी आए भलायूं भायां कुर्ब कयई किने ते तुंहिंजा गुण पियो गायां अजीब तुंहिंजी आजियां आ ठाहियूं पियो ठाहियां पियो सुघड़ सॾायां सोभारो तुंहिंजे सिक में। किताब ॾिसो ही किताब असांजो दोस्त आहे दोस्त अली पहोड़ खिपरे खां कई आयो आहे। असां सिंध जी सूखड़ी साईं जे उन्हनि ते अदा ही असां पंहिंजी शाइरी जो किताब साईं जे इसरार ते साईं खे आयो हाफ़िज़ गुलाम फरीद लाशारी किथां खां मीर तो ख़ास 6 दिसंबर के साईं जो एकता ॾियारे के हवाले से मल्हायो पियो वञे। उनजो मौज़ू इन साल जो साईं अली काज़ी साहब रखियो है जिंद कराची सिंध है ऐं सिंध जिंद है। ॾाढो बेहतरीन मौज़ू है। असां अॼु हिते साईं सोबारो भट्टी साहब सिंध जो जो बेहतरीन सुगड़ है उनजे ही इन उताक ते जो सुगड़ कचेरी में सो वठूं पिया। उस्ताद मोहतरम साईं ताज मोहम्मद हालेपोटे साहब एकता ॾियारे के हवाले से तमाम सुहिणियूं ॻाल्हियूं कयूं ऐं साईं सोबारे भट्टी साहब ॾाढा ख़ूबसूरत शेर पढ़िया। असीं चवंदासीं त जिंद जहिड़ी जेका सिंध आहे जेका पिरी जो पाछो सिंध सॾिजे थी इन में जेको असां अॼुकल्ह जी हालतूं जेके आहिनि उनखे इन नफ़्सा नफ़्सी जे दौर में असीं जॾहिं ॾिसूं था त असीं जॾहिं पंहिंजी माज़ीअ ॾे नज़र करियूं था त हीअ दरवेशनि जी धरती हीअ शाइरनि जी हीअ सुखनवरनि जी धरती हीअ सुघड़नि जी ऐं हिन जिंद जहिड़ी सिंध जे असां जेको फितरती हुस्न आहे असां खां गुम थी वियो आहे। असीं सोचूं था त जेके एकता जा ॾियारा मल्हायूं था असां पंहिंजे उन वरी उन रिवायत खे क़ाइमु रखूं। असांजी सिंधी टोपी ऐं अजरक ऐं असांजी सिंधियूं जेके ख़ूबसूरत बहिराड़नि जो फितरती हुस्न जेको असां खां गुम थी वियो आहे असां उनखे वरी उजागर करियूं। पूरी दुनिया जे अंदरि असां वटि जेको असांजो कल्चर आहे उनखे मुतारिफ़ करायूं ऐं असांजी सिंधी टोपी ऐं अजरक खे मुतारिफ़ करायूं ऐं एकता जा ॾियारा मल्हायूं ऐं असां पाण खे हिकिड़ी ज़िंदा क़ौम हुजण जो सबूत ॾियूं। साईं सोबारे भट्टी जे उताक में आहियूं त उनजा कुझु शेर आऊं पढ़ंदुसि त सिंध सॼी सोन अथई हीरनि जी अथई खाण मोतियुनि जहिड़ा माण्हू हिते तिनजी वॾी आहे वाखाण डॉक्टर बलोच ते नाज़ करे थी हीअ वादी मेहरान साईं साले शाह ॾाहो इहो ॾात धणी साईं साले शाह ॾाहो इहो ॾात धणी हुई सिंध में सैयद में सुरहान मलूक अब्बासी मेला मचाया सदाई सुगड़न साण सूणो सुगड़ लुकमान खोखर वाह जिंजी वाखाण
रहमतुल्लाह सॼो ॾींहुं सकाफ़त में पंहिंजो मटो हो पाण सुगड़नि जे आकाश ते ॿियो नालो चमके थो जंहिंजी चिटी या चांडाण ख़बर हूंदी इन खे जंहिं कई हूंदी ताज मोहम्मद सां रिहाण कंहिंजा नाला खणा सव आहिनि सिंध में पहलवान सोभारा छंडी थो छाकाणि हिते हड़ई हीरा अथई। त वाक़ई हीरनि जी खाण ई सिंध आहे। डॉक्टर बलोच जहिड़ा साईं सालिम अहमद शाह जहिड़ा ऐं असां वरी जॾहिं धरती जे बुज़ुर्गनि ऐं अल्लाह वारनि खे ॾिसूं था पीर मोहम्मद राशिद रोज़ेदणी मखदूम सरवर नूर रहमतुल्लाह अलैह साईं सचल सर मस्त रहमतुल्लाह अलैह साईं लाल शहबाज़ कलंदर ऐं ॿिया बुज़ुर्ग सैयद सूर्य बादशाह जहिड़ी हस्ती दूल्हा दरिया ख़ान शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो कहिड़ा कहिड़ा नाला आहिनि जेके घणे गंजनि हिते सभु हीरा आहिनि।